लेडी पानी लगाता लेडी पानी कर हमारे गाँव किया गेल साला कर अब दू एक बार में जान बा हैं अब रुक ना गानो नहीं कर का करी तोरा करा तो हम भी कार हैं भैया के अगुआ आइल बा चल। हां ठीक बा बढ़िया बा ठीक बा चल चल लगाई ले ला अखिया में कजरा सजाई ले ला ऐसे चमकी ना रूप के ललैया अब सोट लही पिया कहिया से बवाले लगबा सैया। चल तनी साले के अब अगुआ आवता देख का होता है अगुवाई में। सब दिन तो कटते बा एगो दिन पट जाओ कोनो। ओह नो का हो कहां से अगुआ होता हो? अरे लड़ देखलपुर से अगुआ आवता जान लो। अच्छा हाँ आज शादी के खुशी बा। अच्छा अच्छा अगुआ आवता देखा आज का होता। अच्छा होई तो होई देखल जाई। आज देखल जाई साले के। हां का जे साले अगुआ में वही कटी हन वो साले के तो गाड़ फाड़ दे हाथ गोड़ टूट दिए। हाथ टूट दिया तो टूट दिया। हां वो साला करिया के कौन पसंद खोल ले बा कि इतना बेचैनी में रहता हूँ। अच्छा हमरा कहे के मतलब है जो चलो ना जो अगुआ बानी कितना एडवांस देता का होता ना होता चलो ये देखल जाई। हमनी का मन अब पागल बा साला कोनो आदमी भेटाते नहीं के ई कौन गांव हो? इहनु गांव हो। गांव में हम जाए को झाटू टोला बहुत है दे बा साला ऊपर से खोजत तनी सब खोजते जाई ना है इहनु गांव हो। कदमो के इने करी। अब तो चलन तनी बता दा बड़ी दिन से खोजत हमनी के बुला दा चल बता बड़ी गांव बा भाई यहां चली ना है तनी पानी पानी है यहां दूरा को यहां पंखो नहीं खेल रहा हां तो लागल बा भाई गांव में हो चली ना बैठी ना। ओ यार सब राम राम यार साहब सब का हाल बा? ठीक बा बैठल जा बैठल ना बैठ बैठी ए बाबू लोचना तन लिया मेहमान आए वाला नाश्ता लिया तो जगह लिया नाम बाबू फोफी। मुझे तो बाबू हमार भैया के सलिया काठी क्या यार सब खाए फोफी ओ यार रसगुल्ला के जगह पर छेद वाला फोफी किया था नहीं फोफी ना तो हम जूजी खाए भेजवाना दी अतिया के नाश्ता के तरे होगा के ए बाबू लोचना हैया के ले जाओ ट्रेल जा ट्रेलवा धुआ घर में लाल बकरी के खाए ला टोकरी रखले बाला वही में ले आके नाश्ता यार नाश्ता पानी तो होइए गेल बउआ के बुलाई ना क्या भैया का बोला के लिया तो तने लियाओ तनी हम बोला के लिए। मन में लावा फूटता का बने बहन से बस सदिया काटी सो कि फिर हटाई सो कोनो ठेकान नहीं खे कि का होई का जाई। हां बगो बिना सारिन के शादी मत करियो दोनों भाई के काम चली। हां बगो दोनों भाई के काम चली चल ना होता चल चला सलोना ए धनिया लाड़ गइले बा ऐसे तो दिन खराब सलोना ए धनिया लाड़ गइले बा चल चल सब सारे लोग के प्रणाम। अरे कि आज हमर बियाह होई लगा ले दो का यार ओ यार साहब लड़का है ऐसन भाई कुर्सी पे बैठे के तो साला टेबल पे बैठ गए तब यार लड़का पसंद बानू। अच्छा कोनो बात ना लड़का से तो तक पूछ लिया कि का इनकरो बारे में तो हमरो कुछ जानत पड़त बा तो जानल जरूरी बा तो पूछी तब बउआ नाम कथी है? आय ए नाम कथी है? हां ए तो ममहर कहाँ पढ़ेला रहू? ममहर मोतिहारी पढ़ेला हमार। हां हां के में पढ़ल बानी रहुआ? ओमे ओ क्लासवा में ओमे ओमे पास बानी के फिर ना पास करत रही तले मास्टर जी बेलगा देलन। ए बउआ तोर भाई कैसन लड़चट बा हो? तो का जानतनी डिजिटल जमाना चलता है घड़िया हां वैसे लगे बताओ तारो। अच्छा ठीक भाई पर हम सोच के बताए सोचम कथी बियाह हमर ना होई का? आज हम सोच के बताए ना बता दी लोग अभी बताई तब यार तो डेट उट बताई कोई चले के बा। ओ यार ऐसा लड़का बा कभी सुतता कभी उठता एकरा पर कैसे बियाह होई हो? पढ़ाई लिखाई के चलते तनी दिमाग बउआ के तेज हो गइल बा। इतना तेज अगर बस साला 5G से ऊपर भागत है हां वेट की दिमाग चले वाला बा। ये ठीक है सीधा रो मुंह पर लात ले आवत यार देखो ताजी लड़का भगो हां भैया जो पापा के बोला लाओ ठीक बता समझ साहब उनको बोलावा तरन। हां
हमार बियाह होई हां बगो पूछ लिए कब बहिन बा ठीक बा अच्छा जी कोनो बात ना जा पापा से पूछ लिए पापा से ना कब बहिन बा हां पूछो अच्छा ठीक है पापा के आवे दो घर में पेशाब करे ठीक अच्छा चलो चलो तनी कहा जाने साला के कोनो पसंद करी कि ना करी साफा बेचैन ना करी तो खाना बजैले बड़ा यार लइकवा हमर मांगल ह ओइ से साला मिर्गिया आखरी सर पटात रह त बुझाता है अति चूर दी देंगे तब बरहम बाबा से मांगले बानी बहन बाबा से हां मांग बरहम बाबा ते से साला के लड्डू चढ़ावत होगा हां लड्डू चढ़ाई ले करा बताई कोई चले के बाद यार अभी बड़ा गर्मी बा अब जा तनी वहां से फोन क के रउआ के बताए मेरे डेट दिया ओई डेट पर आएम लोगन ठीक बा तो चले के अरे जो साला सा जो एक पैक दारू ले ले ये तब यार साहब पर लड़का के तरीका ख्याल रखी ठीक बा ख्याल में बानी हम लइका हम बड़ी होशियार बा समझ गए ठीक बा अगर कोनो समस्या का तो कोई आइला के बाद में